बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहु। ग्रानु कतुनको दावख द रुस्तम तहसील औ द मर्दान जिले पागा आखिरने बुनरे माध्यम चिता सुवीने द दे गुरुन शाता द बुनिर जिल्ला दा दाजे कम उलाड़िया मा दल त दे त बाटा हुई तकरीबन सर बाटा वरत हुई तकरीबन औ द 249 त 300 पुर दल तखपल कुरुन दी तकरीबन दर 1500 पुर दल त पॉपुलेशन दे आबादी दा हो दलता पदे यविष्टम सदे के हम दाखल आगशन जुवन तेरे सिंह चौमख के जुवन तेरे दो लारुम निश्ते उबम निश्ते बिजलीम निश्ते स्कूलम निश्ते अस्पतालम निश्ते मतलब दा चिद जिंदगी द दौर जदीद यो किस्म सहूलत दलत निश्ते मशर सरोलाल दे दिस रबा खबर तरे को जदि जुवन सिंह तेरेगी लुम्बे बद इलाके मुतालिक खबर को चिद इलाका सिंह दा दलत ससदी कुदरती अबशारुन दी चीनी दी दंग दंग गुरुन दी कोई तरफ ता अल्लाह पाक दे जेता कुदरती खुशन वर कड़े नो बल तरफ ता द ओसम द इसम्बले द मेम्बरान द नजर चिकम दे फना दा दल ता गिन रागली दी ने सकार कड़े दे औ ददी काका दखले ने बखपल द खबर उर का जी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। तौस सुनुम दी जी साहिब गुल। हां तौस उमर बसुमरी तकरीबन क्या काले पूरी भाई। हां काका जी दर तू वे च द कमजे के मंगु लाड़ियो सर बाटा वरत हुई दलता जुवन सिंह तीरीगी दलता जुवन जो दाते कार्य जे स्तर को खबर है कना अच के सकम कार मुंग तो उशी न पागे खमुंग जगत सहूलत पैदा शी वो जमुंग मरीज चीजे गमुंग पकटुन उड़ू अस्पताल निश्ता सड़क लार दाते कना लगा निश्ता के सकार मुंग तो उशी मुंग लक कार मुंग तो उशी पागे मुंग तो लुई सहूलत रही उसको ऊटू नी मुंग चिरी ऊपर रोसम के बड़ींगण के अप पिरसाई के बदा कि मुंग ऊटू न कवल उस मुंग ऊटू न पखपला हालाका शिव जी पागे मुंग सहूलत आ गई जिजा से खबर तो हुकूमत दगाड़ मुंग की न पागे लिख खबर न पागे मुंग सहूलत आ गई। काका जी दा दुमरा वक्त तिर शो तसो अतिया काल उम्र दे दल तम तिर शो तसो वक बलश तिर को दा बच्चे दी दा माशुमान दी दल छल ऊटून लरा शी कना तसो आगे तसन वच मुल दा प्लांके प्लांके कारो के जो वही वो तो हुकम देगा जो बस वक्त खबर है लार शिनो बा जो ज्यादा से पाती शुनो د تیر وټنم تاسو ور کړو کنه نو چلنج وټ ور کړو خو پاس شویم دی کنه نو سکار مر دل بیا کړ بیا دغه نه پس چتر اغلی دلته نه نه کار نه دی شو بیا نه سو کړ اغلی یو دره تو وچ دلته سکول تر پرایمری پورې د پنځم پورې دلته چې ما شومان پنځم پاس کې نو دی بیا سبق پری دی بس کې کو دی بیا چې د بل سکول ته ځي نو چې لکه و زری نه بیا خو یو بس کې او چې نه زین یو لکه زی ګړو کې سکول دی کنه نو هغه چې ما شومان هم د سینې شتلی लगा लुई उसे जी हमारा सामान होने से जी का ना और दगा दीदा चेजो रिस्कू जी जो आगे तो हाँ महा लुई लाठ वाले पास ही बिहार जी पिंजम की जो बिहार खबर है पास ही दिल तो बिजली मिश तो बिजली से सिस्टम दे दो बस सिस्टम तो बस सिंग कम जाने इस्तेमाल है बस मुंगा तो गुरुन ना वो बुझी सब चीनों की कीनों में या कसीनी पीपू ना लगे उली आगे ना सब प्रोग्राम को उजान ला जब बिजली से प्रोग्राम निश्चा तो नोर से खबर निश्चा जमुंगा दल सल्ला से हाल दे अल्लाह दिन की दशपे से तो मरीज तस तो पेख शी तस बे चर तजे लुई तकलीफ रहता है बस पकटून से शपे पलंबो पर लगा नो जता पकटून उलू पसरुन रुस्तम तस तने दे प्रयोग द इलाज मौलजे द पर अस्पताल तक बुनीर तस सुबह वरजे मुंग तो बुनीर पलंडो दे इलाका खुद जुम जा रहा कना खुद बुनीर मुंग से पलंडो दे मुंग बुनीर से इलाका मरीज मरीज अस्पताल डागर जगह जुन जगह पले जो नो मुश्किल सगोख्त न कोई तस پخپل سترګو باندې لیدل غوړ چې تاسو تل ته روډ جوړ شي او بجلی د تر شي او سکول ته جوړ شي همون خو به ډیر خوشاله به شو بیا دا به خوشاله وي خو چا لا جوړ شي راځه کنه نو بیا دا همون چې کله کارو شي نو ته پاګل وي سہولت راشي زمونږ د عمل چې دا ډیر ګران مل سي او دغه لا به دي کې اس اسپیټال سکول سړک اس پکې نشتا نو تاسو پخپل کاکا جی تاسو دا پروګرام به وسو زمونږ د کم د قومي اسمبلی ممبر د مجاهد خانو او د صوبایي اسمبلی یو ممبر د توفیل انجم نوم دی د پروګرام بس تاسو اغوس ګوري دغه دوه تاسو سوای تاسو د دې علاقې د پر سسو کی زموږ د دې لپاره خو موږ وای چې لکه اسپیټال مو شي سکول مو شي لارو مو شي او دا چې موږ وای چې دا اوس چې موږ ته څه سوال سره شي لکه نو موږ دا وایو نو کتون کو تاسو د دې مشر خبر اوري دی یقینا چې موږ خپل دلته موجود یو مونږ چې کله دلته راتو موږ په لار کې موټر سایکل او درو تقریبا 2 غنټې موږ پیاده په غر کې راغلی او دزه ته روختلو دا د رستم تحصیل او د مردان ضلع اغه زیدې
چې د دې غرنه شاته دا بونیر ضلع شروع کیږي خو دا خلک نن هم هغه شان د ژوند تیری څنګه ژوند چې به مخکې خلکو تیرو کاکاجي د وینا مطابق دلته نه اسپتال شته نه سکول شته مونږ ته میډل سکول او پرایمری سکول دي دلته ماشومان څومره پورې پنځم پورې سبق وای نو بیا هغه بل سکول لري دی چونکې د ګنټې یو نیمه ګنټې لار ده نو بیا ډېر ماشومان د سکول نه پاتې شي هغه بیا بیروزګاری څوک دلته په سارو باندې خشک چې وړي څوک څه کوي څوک زمینداري کوي ځان له حاصل د دې دادې د کاکا د خبرو چې دلته کم د اسمبلی ممبران دي کو هغه د قومي اسمبلی ممبر دی مجاهد خان او کم د صوبایي اسمبلی ممبر دی توفیل انجم هغې د دغه دواړو ته د دې دغه گزارش دی دغه درخواست دی ورته چې دې باټا ته تاسو راشئ سر باټا ته زمونږ د حال وګورئ زمونږ د ژوند تاسو وینې تاسو دلته دوه درې ورځې تېرې کوئ چې تاسو دې نه خبر شي دلته مونږ ته څومره تکلیف دی اوبه نشته بجلی نشته لار نشته اسپتال نشته سکول نشته د زندګۍ هېڅ قسم یو سهولت دلته نشته د دې خلکو دغه مطالبه ده چې دغه اسمبلی ممبران د وټونو په وخت کې راځي خپل نمایندګان رولیږي چې کله بیا وټونو وشي بیا پنځه کاله زموږ څخه تپوس نه کوي د کیمرا ټیم سره وزیر نعماني خیبر نیوز رستم مردان.